आम हमें बुधी रे रेडियो वॉइस ऑफ सिंध लंदन अव खिदमत में प्रोग्राम पेश कज खबरों की दुनिया उ मई ब हजार टेवी प्रोग्राम खबरों की दुनिया साण करें खिदमत में हाजिर अवजों मेजबान हबीब लगारी सब खा पैं पेश कर खास खबरों प्रोफेसर अजमल सावंत जहा कत गिरफ़्तार कतलन की गिरफ्तारी रोहड़ी में प्यादल मार्च नामियारे लेखक गुलसन कलमते के लाडी के वारसन से ताजे जो सिलसिलो हल सिधी अदबी संगत शाखु कराची पारा भेटा पेश तकरीब मुनिद भान सईदाबाद में क़त्ल थ नूरैन फातिमा महर जो केस दाखिल भाव गिरफ़्तार पुलिस की इब्तदाई जांच में वाक्य कत्ल करार टंडे अल में जीअं सिंध मुहाजपारा नरेश भील जे कातिलनि जी, जी गिरफ़्तारी लाइ ऐतिजाजी धरणो हाण पेश कयूं था प्रोसल सावन जा कातिल गिरफ़्तार न थी सघिया आहिनि जॾहिं त क़ातलु गिरफ़्तार न थियणु ख़िलाफ़ु जी डब्ल्यू सी जे सॾ ते ॿेड़ी चौक खां रोहिड़ी प्रेस क्लब ताईं प्रोफ़ेसर अजमल सावंत जे भाउ डॉक्टर तारक सावंत शौकत नूनारी मुजाहिद बोज़दार ऐं एडी जी अॻुवाणी में प्यादल मार्च कयो वियो प्यादल मार्च में शामिलु अॻुवाणी जे हथ में बैनर ऐं प्ले कार्ड हुआ जंहिं ते मक़तूल जे क़तल में मुल जवाबदारनि जी गिरफ़्तारी ऐं मकतूल जे ख़ून सां इंसाफ़ जा नारा लिखियलु हुआ उन्हें मौक़े अगुवा ाले तो प्रोफेसर अजमल सावंद समूरी सिंध जो असासो हो जो कत्ल शोर जो कत्ल है वारस कतल के सुणींदा आलखे जहा भी कतल का वाकुफ हैं पर टेताली डी गुजरने बावजूद पुलिस जवाबदार गिरफ्तार न कर सी है सिंध हुकूमतें आला इख्तियार मुतालबो किया प्रोफेसर अजमल सावंत के कतल के फौरी तौर तिरफ्तार किया वे नूरायन महर जो कत्ल केस दाखिल किया के सईदाबाद भरसा गोठ गुलशेर महर में मास्त्री नूरैन महर के कत्ल वाले वाके जो केस भान सईदाबाद थाने दाखिल किया जांच बाद नारी के मुड़स मंसूर अली सुमरों की फरियाद केस दाखिल किया के मंसूर सुमरो दाखिल कल केस में मौकफ़ इख्तियार है नूरानन धी मोहम्मद अली महर मुझी जाल हुई मु नूरानन फातिमा महर से कुरट में निकाह किया हो नूरानन तो वालदेन के बाद में निकाह जो बुधाए राजी कस अक्सर महर नूरानन फोन ते बुधाई हुई तो मुझी जान के खतरो मटन गोल्हो हणी कत्ल किया है एफआईआर में नूरैन महर के भा मोहसन अली महर पी मोहम्मद अली महर मह नामालूम मानू के नामज़ किया वो है है पुलिस इब्तदाई जांच में नूरैन फातिमा के वाक्य के कत्ल करार दे छो है एस एस पी इमरान कुरैशी पारा वाक्य की रे लिय जांच कमेटी के सरबरा ए एस पी बेदार बख्त प्रेस कॉन्फ्रेंस तो कन्दे है इब्तदाई ज बाद बाद यह खबर पी है नारी नूरैन आबख़ात ना कर पर स कत्ल है <laughs> शुरूआती जांच में मकतुला जी यमड़ पुलिस वारो बयानु ॾिनो त मुंहिंजी नियाणी ख़ुदिकशी नथी करे सघे जहाद पुलिस जो नारी जे भाउ मोसन जेको सी में ए आहे उन ते शक वियो हुन चयो त नारी खे लॻियल गोलीअ वारी पोस्टमार्टम जी शुरूआती मिलियलु रिपोर्ट बाबति त ॿिए माहिर डॉक्टरनि खां राय वरिती वई त उन मां पिणु केस फ़िलहालु ख़ुदिकशी जो साबित न थियो आहे डॉक्टरनि जो ख़्यालु आहे त गोली वेझे खां न पर कुझु मुफ़ासिले खां लॻल आहे नारी जे मुर्सांदियल चेठ ज़रिए बि ख़बर पई त नूरनि खे क़त्लु कयो वियो आहे हुन चयो त असांखे अहिड़ियूं बाद ॿिनि ॼणनि मथां केस दाख़िल करे नारी जे भाउ मोसन खे गिरफ़्तारु कयो वियो केस जे ॿिए जवाबदार मकतूला जे पीउ मोहम्मद अली महर खे बि जल्द गिरफ़्तार करे क़ानून जे कटड़े में आंदो वेंदो पुलिस चयो त अञा बि शाइदियूं गॾु करे जांच कई पई वञे जॾहिं त ॿिए तरफ़ فاطمہ फ़ातिमा जी माउ शिरीन महर चयो आहे त धीउ बि मुंहिंजी वई क़त्ल केस बि मुंहिंजे पुटु मुड़ुस ते दाख़िल कयो वियो आहे उहो किथां जो इनसाफ़ु आहे हुन मंसूर सुमरे खे बि जांच में शामिलु करण जो मुतालबो कयो मकतुला जी माउ चयो त मंसूरु सुमरो वॾी चालाकीअ सां असांजी इज़त पैमाल करे वियो ऐं केस बि दाख़िलु करायो हुन चयो त नियाणी जे विछोड़े जो दर्दु ख़तम ई न आहे थियो त वरी केस बि असां मथां दाख़िल कयो वियो आहे क़ौमी अवामी तरीक़े जे सरबराह अयाज़ लतीफ़ पली जे चयो आहे त पेट्रोल जूं क़ीमतूं घटि थियण बावजूदु गाॾियुनि जा भाड़ा घटि न आहिनि छा फ़ौरी तौर ते मुसाफ़िर ऐं गुड़ज ट्रांसपोर्ट जा, जा भाड़ा घटाया वञनि हुकूमत उन ते सख़्ती सां अमल कराए जॾहिं बि पेट्रोल जूं क़ीमतूं वधियूं आहिनि त गाॾियुनि जे किरायनि में हिकदमि वाध कई वञे थी जैकर मार्केट में हर शे महंगी थी वजे थी खाद खुराक कपड़े समेत मार्केट में महंगा जो तूफान अची वजे तो उन्हवाम महंगाई की चक्की में पीस जी रही आ है ब वक्त की मानी भी गरीब अवाम की पहुंच का परे अच्छी वही है अयाज़ लतीफ लतीफ़ी चाहे पेट्रोलियम में कीमत में घट जो फायद भी आवाम के घुर्ज उन ट्रांसपोर्टर के रजाकारानी तौर भाड़ा घट करण जो ऐलान कर घुर्ज अवामी तहरीक़ जे मर्कज़ी सदर लाल जरवार मर्कज़ी अॻवान अब्दुल कादर रांटो एडवोकेट अब्दुला बबपड़ मीर परवेज़ दाऊदपुटो ऐं सिंधू मंगणहार पंहिंजे गरेल प्रेस बयान में चयो आहे त हथरादू बोर ऐं घाटे टोड़ महांगाई सबबि सिंधी माण्हू अॻु मुआशी तौरु तबाह थी विया आहिनि वरी ख़रीफ़ जे, जे फ़सलनि लाइ पाणी नथो मिले सिंध जे हिसे जो पानी पंजाब जे जागीरदारनि कामरुनि हवाले कयो पंजाब में ॿूढ़नि लाइ ठाहियलु वाह कैनाल ॿारहों ई महीना वहाया पिया वञनि सिंध में नवे सैकड़ो खां बि वधीक पाणी जी खोट हुअण बावजूदु पंजाब जे फिल्ड कैनालनि में पाणी छोड़ कयो पियो वञे पाणी जी हथरादू खोट सबबि सिंध जा फ़सल सुकी विया आहिनि जंहिं करे सिंध में खाद खुराक जी शदीद खोट थींदी ऐं वॾो इंसानी अलमियो जनमु वठी सघे थो अॻुवान वधीक चयो त इर्षा जो इदारो पंजाब जे हुकमरान जे मुंशी तौरु कमु करे रहियो आहे पंजाब जो हुकमरान तबिको समूरनि पाणी मुआदनि ऐं मुल्की तोड़े आलमी कानून जी भंजड़ी करे सिंध जे हिसे जो पाणी चोरी करे रहियो आहे नामियारे लेखकु गुलसन कलमती जे वारसनि सां गुलसन कलामती जे विछोड़े ते ताज़े जो सिलसिलो जारी आहे जॾहिं त गुलु कलमती खे भेटा पेश करण सिलसिलो पिणु हलंदड़ु आहे सिंधी अदबी संगत शाह कराची पारां सिंधी जाखोड़ी ऐं तहक़ीक़ी किरदारु कराची सिंध जी जड़े शाहकार किताब जो सिंधी तहक़ीकीी अदब में इजाफो कदड़ गुलसन कलमती लाड़ाने ते खेस भेटा पेश कराची आर्ट काउंसिल में तज़ियती गरजानी मुनिद कई वही जैसे सदारत नौजवान डॉक्टर सनागर जागरानी कई जैत इन गरजानी की कार्यवाही सिंधी अदबी संगत कराची शाख के सेक्रेटरी अजहर बांभण हलाई उन मौक़े सिंधी अदबी संगत कराची शाख के जॉइंट सेक्रेटरी नसीर सुमरे सिंधी अदबी संगत कराची शाख के काउंसलर सारंग जोयो सीनियर मेंबरन आफाक भट्टी परवेज अख्तर विस्तरे असगर बागी अशरफ लाखे नईम अब्बास चांडे शागिर्दवाणन कॉरेड अविरसा पीरजादो कमरेड असगर सिंधी मोहम्मद अमार दाओ निज़ामुद्दीन जतोई बाबर अली जतोई नसीम खोड़ो जावेद अख्तर बिन शिरकत कई उन मौक़े ते साईं गुलसन कलमती जे कुम्हल विछोड़े ते शिरकत कंदड़ साथियुनि ॻाल्हाईंदे चयो त सिंधी अदबी संगत कराची सत सिंध बरख तारीख़ दान मौहिक नामर लेखक ऐं ॼाखोड़ी इंसान कराची सिंध जी मारई सुसई जी वाट सिंध जा सामूंडी बेट कराची जा लाफानी किरदारु इश्क जूं गलियूं कालाश काफ़रनि जो देसु जहिड़ा नायाबु तहक़ीक़ी कि कि किताबु सरजींदड़ साईं गुलसन कलमती जे विछोड़े खे सिंध सिंधी क़ौम ऐं सिंधी अदब लाइ वॾो हानियो सम्झे थी ऐं हिन मौके ते सिंधी अदबी संगत कराची शाख पारां संसु घर भातियुनि सिंधी क़ौम ऐं समूरी सिंध सां गहिरे ॾुख जो इज़ार करियूं था साईं गुलसन कलमतीअ सिंधो उहो ॼाखोड़ी किरदारु हो जंहिं न सिर्फ़ु इल्मी फ़िकिरी ऐं तहक़ीक़ी मैदान ते पाण मल्हायो ऐं सिंधी अदब जी झोली में तहक़ीक़ी पर हुन सां गॾोगॾु हुन मज़लूम सिंधी क़ौम बलोच क़ौम ऐं मज़लूम तबिकनि ऐं पीढ़ियल जो भरझलो ऐं मज़बूत आवाज़ु पिणु बणियो सोभे देरे जे मुख़्तलिफ़ शाख़नि में पाणी जी खोट ऐं खाटी न कराइण ख़िलाफ़ आबादगारनि नबीबख़्श कलोड़ो फियाज़ हुसैन ऐं इबिलवाज़ आबादगारनि अज़हर सोलंगी ॿिन्ही जी अॻुवाणी में धारदार इतिजाजी मुज़ाहिरा करे नारा उन मौक़े ते अॻुवाण चयो त पाणी जी हतरादो खोट हुअण जे करे फसल सुकी रहिया आहिनि ऐं वणनि जे फ़सल जी, जी पोखाई नथी थी सघी आहे जंहिंजे करे हारणी आबादगारनि खे नुक़सानु थींदो हुननि चयो त जल्द शाखनि में पाणी पहुचायो वञे वॉइस ऑफ राणीपुर पारां घरेलू गैस जी लोड जे ख़िलाफ़ु सुई गैस राणीपुर जी, जी आफीस साम्हूं इमदाद लाड़क हसन जामणो डॉक्टर नज़ीर खोखर सिकंदर सरकी शौकत घाघरो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एतिजाजी मुज़ाहिरो करे अलामती बुख हड़ताल कई वई उन मौके ते अॻुवाणी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध पंहिंजर सैकड़ो गैस जी पैदावार ॾेई रही आहे उहा गैस फ़ौजी फर्टिलाइज़र समेत ॿियनि कारखाननि खे ॾिनी वञे थी पर मक़ामी माण्हुनि खे उन सहुलियत खां परे रखियो वञे थो हुननि चयो त शहर में अक्सर गैस ग़ाइबु रहे थी जा सबबु वॾियुनि मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियणो पवे थो गैस जा आफ़िसर गैस विकिणो करे रहिया आहिनि जंहिंजे पूराइ लाए गैस जी लोडशेडिंग कई पई वञे हुन चयो त गैस जी लोडशेडिंग ख़तमु कई वञे न त इतिजाज जो दाइरो वधायो वेंदो सिंधी अदबी संगत जे कंहिं इतहादु टियों भेरो वरतलु कोशन जे सिलसिले में सिंधी अदबी संगत सिंध जे शाखनि पारां ज़िले राबिता सेक्रेटरी मार्फत पोतल रायनि जी रोशनी में सिंध संगत जे हिकु धड़े सां टियों भेरो ॿीहर ॻाल्हियुनि जो सिलसिलो शुरू करण लाइ सिंधी अदबी सघ जे सेक्रेटरी जनरल जी अॻुवाणी में मौजूदा मर्कज़ी उहिदेदारनि ऐं यूसफ सिंधी समेत छहनि ॼणनि ते मुश्तमिल कामेटी जोड़ण जी मंज़ूरी डि॒नी वई आहे पोतरायन मुताबिक़ सिंध संघ जे अक्सर शाखनि जे सेक्रेटरियुनि माज़ी में थियल ॻाल्हियुनि जे तजुर्बनि जे नतीजनि ते ॿी धुर जे दोस्तनि पारां अमल न करण ते ख़दशनि जो इज़हार कंदे ॿीहर ख़्वाहिश जारी रखंदड़ मोहम्मद ख़ान अबड़े खे गुज़ारिश कई आहे त ॻाल्हियुनि जे अमल शुरू थियण खां अॻु ॿिन्ही धुरियुनि खां लिखाए वरितो वञे त जेका बि धुर ॻाल्हनि तां फिरंदी ॻाल्हियुनि दौरान टाल मटूल या अमल करण खां इनकारी थींदी उन धुर खे संगत जी एकता में रुकावट जो कारण समुझंदे लिखत ज़रिए तारीख़ी तौरु रिकार्ड में शामिलु कयो वञे सिंधी अदबी संगत जे मर्कज़ी प्रेस तर्जुमान अयाज़ लतीफ़ दाए पारां जारी कयल बयान में इहो पिणु चङो चयो वियो आहे त गुज़िरियलु भेरे बिदुदु मुहतरमा गुवान अहमद सोलंघी मुहतरमा आज़ादु आनवर कांधड़े सां तक़रीबनि मामला तइ थे थियण बावजूदु ॻाल्हियुनि खे रोकण जा सबब बयानु करणु ऐं राह हमवार करण लाइ ॿिन्हिनि दोस्तनि खे ॿुधो वञे त बहितरु थी थी थींदो ऐं ज़रूरत महसूसु थिए त सिंध संघ जे अॻूणे सेक्रेटरी जनरल मुहतरम परियल दाहे ज़ाहिद राजपर खे पिणु ॿुधो वञे त जीअं इख़्तिलाफ़नि जे सबब ऐं जितां खां ॻाल्हियूं बिना सबब जे तातूल जो शिकारु थियूं उन अमल खे नए सिर जोड़े संघ जी एकता जो रस्तो हमवारु करे सघिजे मर्कज़ी तर्जुमानयाज़ लतीफ़ु दाए जे प्रेस पधराई मुताबिक़ सिंधी अजबी संघत सिंध जे सेक्रेटरी जनरल डॉक्टर मुश्ताक़फ़ुल शबीर शाल सहर आज़म भट्टी ऐं मज़हर ख़ासके अली पंहिंजे बयान में चयो आहे त आइनी इख़लाक़ी ऐं तनज़ीमी तौरु वकार इज़त बराबरी जे बुनियाद ऐं नेक नियती सां ॻाल्हियूं कयूं वेयूं त संघ जे एके इतहाद खे कोई बि रोके नथो सघे इन क़ौमी कम लाइ सदन पूरो सत कंहिं बि क़ुर्बानी खां न केबाईंदो उमेदु बि साथी बि अहिड़ी सोच ऐं जज़्बे सां ॻाल्हियुनि जी मयज़ ते ईंदा छो त संगत खे हिक ॾिसण लाइ न सिर्फ़ु सिंधी अदबी संघ जा हक़ीक़ी बुनियादी कारकुन पर पूरी सॼा हिन ॾुखी सूरत हाल में संगत खे हिकु ॾिसणु चाहे अची हुननि वधीक चयो त असां خان मोहम्मद ख़ान अबड़े जे कोशनि ऐं नेक नियति जो न सिर्फ़ु क़दुरु कयूं था पर खेसि पंहिंजे तरफ़ां यकीन ॾियारींदे उमेदु करियूं था त पहिरीं गरिजाणी में, में मुकमल ख़ाको ठाहे अॻिते वधणु ऐं मुस्तक़ बुनियादनि ते धड़ाबंदी खे ख़तमु करण लाइ वरितलु हर कोशिश जी भरपूर आज्ञा कई वेंदी बुलड़ीअ शाह करीम में एसटीपी पारां टंडे मोहम्मद खान बी एस शिक्षण थान जे एस एच ओ ज़ाइद शाह ख़िलाफ़ु एतिजाज मुज़ाहिरो कयो वियो जंहिंजी अॻुवाणी एस टी पी ज़िले तर्जुमान बचियलु सिंधी परवेज़ समीपोटो शमीर समीपोटो ऐं ॿिनि कई उन मौक़े ते अॻुवाणनि एस एच ओ खे हटाइण जो मुतालबो कयो शदार्पुर ग़रीबाबाद पाड़े मां ॿावीह ॾींहं अॻु अॻुवा थियलु रक्षा ड्राइवर इख़्तियार मक्सी बाज़ियाब ते वापसि पहुची वियो आहे टंडियाल्या में जी ए सिंध मुहाज़ पारां नरेश भील जे कातिलुनि जी, जी गिरफ़्तारी लाइ ऐतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हयो वियो उन मौके ते अॻुवाणनि बागी कालरो वकार बोज़दार हनीफ़ मगज़ी ऐं ॿिन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सत्रहं ॾींहं गुज़रण बावजूदु कातिल गिरफ़्तार न थी सघिया आहिनि पुलिस वारसनि खे परेशान पई करे डी ऐन ए जा पैसा बि वारसनि खां वरिता वञनि पिया हुननि वधीक सुस्ती जो मुज़ाहिरो पई करे सत्रहं ॾींहं गुज़रण बावजूदु इंतिज़ामिया जी का बि कारवाही नज़र नथी अचे हुननि चेताव ॾिनो त हफ़्ते में जेकॾहिं कातिल गिरफ़्तार न थिया त पोइ एतिजाजी धरणो हणंदासीं जेको कातिलनि गिरफ़्तारी ताईं जारी रहंदो टंडियल में राति देरि सां बि सिक्षा थाणे जी हदि पीर काठी स्टाफ स्टार्थ वेझो अंबनि जे, जे बाग ते चौकीदारी कंदड़ु प्रेमचंद कच्छीअ कोल्ही जो हथ पेर ॿधर लाश रेलवे ट्रैक تا मिलियो नवा जतोई थाणे जी हदि ॻोठु मगोखान ॾहर में सॻावती तक़रारु तां सालनि फ़ायरिंग करे नौजवान भेणवे मज़हर अली ॾहर खे क़त्लु करे छडि॒यो बदीन में अदालत ॿाहिरां फायरिंग में हिकु ॼणो क़त्लु थी वियो जॾहिं त ॿ ॼणा ज़ख़्मी थिए पिया अदालत में थियल जहिड़े दौरान चालीह वरण जे अनवर चांडियो खे नामालूम जवाबदार गोलियूं हणी कतल करे छडि॒यो जॾहिं त पुलिस एहलकारु इब्राहिम चांडियो या अयास चांडियो खे पिणु गिरफ़्तारु कयो वियो खानपुर महरबर सां ॻोठु कमाल ख़ान गबूल वासी इलाइके जे चङे मुड़ुसु गामण ख़ान गबूल जे सोटु मोलाबश गबोल खे नामालूम हथियार बंद करण बैदि ॻोठु ॿाहिरां संस लाश उछलाए फ़रारु थी विया सिंध हुकूमत आदमशुमारी जा नतीजा मञण खां इनकार करे छॾियो सिंधे जे वॾे वज़ीर सैद मुरादरी शाह चयो आहे त सिंध असल आबादी 6 करोड़ 44 लख आहे जॾहिं त वफ़ाक़ी हुकूमत 5 किरोड़ छाहतर लख ॻणी आहे जमा ज़ाहिर थिए थो त अठहठ लख जी गणप न कई वई आहे उो को घट फ़र्क़ ना जैत तो पालन के जी अरसे की शुमारी करण जो मकसद सही शफाफ सासी तर्ज जी गणप करा हो पर वो अमल भी नबूलवारो साबित प्रेस कॉन्फ्रेंस कदी तस््लामाबाद में थे इजल में दावत न डी हुई चीफ सेक्रेटरी शिरकत कई इजल में मुख्य इतमाद में वा यो फ़ैसलो किया वो 15 मई का पंजाब के सिवा सजे मुल्क में आदमशुमारी बंद कई वी सिंधिया वरे वजीर सुवल तो जर आदमशुमारी करो मक़स शरह वुनियादे हो तो अड़ो खौफनाक अमल करण की करूरत न हुई उन्होंने कानून मूजिब आदमशुमारी हर डह साली है आखिरी आदमशुमारी बजार सत्रह में थी हुई पर उमेद मुताबिक न हुई तीसीआई में आवाज़ उठा वफाकी हुकूमत ब हज़ार में बी आदमशुमारी करण फैसलो किया हाँ बजार टेवी की आदमशुमारी तकरारी साबित रही है उनकर वफाकी हुकूमत के घुर्ज तूबई हुकूमतन के इतमाद में वे उन मौजूद खामी खत्म करें बी सूरत में सदन हुकूमत रद्द करण का सवय को को भी रस्ो तो न हों सदर आरफ़ अलवी है नव मई वाक्य में, में मुलवस मान खिलाफ़ कार्यवाही थियन घुर्जें इमरान खान भी तश्द वन वाक्य की मजमत करें नओम साने में मुलविस माण्हुनि खिलाफ कार्यवाई में इंसानी हकन जो ख्याल रखियो वञे ऐं मारकुट खां पासो कयो वञे को बि एतिजाज क़ानून जे दाइरे में रही करणु घुर्जे अगूणे वज़ीराज़म ऐं तारीख़ इंसाफ़ जे, जे सरबराह इमरान ख़ान चयो आहे त पार्टीअ अक्सर माण्हुनि खे नथो सुञाणा जेके पार्टी छॾे विया उन्हनि सभिनी पर आमिर क्यानी जो ॾाढो अफ़सोसु थियो अकेलो रहिजी वियुसि त बि हक़ीक़ी आज़ादी पाकिस्तान लाइ अटल बीठलु रहंदुसि पोइ हिते न हटंदुसि मलकामिने डॉक्टर आमजिद सुमेत ॾह खां वधीक मेम्बर पीटीआई छॾे विया मुल्तानु सुमेत ॾखिण पंजाब जे अठ अॻुवाणी असैम्बली जे अगू॒णनि मेंबरनि तर्फ़ां पार्टी छॾण जो ऐलान कयो वियो जॾहिं त ज़हीर अलीज़ई चयो त मुल्क जी सलामतीअ मथां ई आहे हमला कंदड़ पार्टीअ सां गॾु हलणु मुमकिन नाहे रहियो इमरान ख़ान जे ख़ासि सलाहकार रहंदड़ निगरान मलिक अमीन असलम बि पी टी आई खे ख़ैराबाद चई छॾियो सेंट्रल कोर कमेटी मेंबर डॉक्टर अमजिद ऐं कराची में चूंडियल एम पी ए इमरान शाह जी बि इस्तीफ़ा हीअ असांजी ख़िदमत में पेश करे रहियासीं ख़बरूं इन ते प्रोग्राम ख़बरुनि जी, जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुतो पंहिंजे मेज़बान हबीब लॻारी खे ॾींदा इजाज़त जॾहिं पेर तॾहिं ख़ैरु खे